ले ला ए दीदी ए बहिनी गोईठा ले ला जाओ 10 रुपया का 6 गो गोईठा आवा जा भैंस के गाय के सुअर के गोईठा बा हाय हाय कौन ना ते मुझ का ये अरे तू खाओ फेंकू भौजी गोईठा बेचता का ना का अब हम कहीं रहे द जवनिया में घून लगी का चाची लागम चाची त मर्द हम अपना तहरा कहता नहीं कि तार मर्द के जवने घून लगी त देखाबो गोईठा कैसन बा गोईठा बेचतनी अपने मर्द के जवानी बेचतनी देखो घून लगई बुका घर में सुता के ई कहत भेज दिल्ली मुंबई मेरा नु बिरी रहन कि दिल्ली मुंबई जयन उनकर के घर में बैठा के खियावे खातिर गोईठा घूम घूम के बेचतनी का देखतवा गोईठा पूरा छोट बा तारा ले बोर्ड कहां ले लिया बेचौवा गोईठा एती रहेला देखत देखा मोटे मोटे बाटे है केतना मोटे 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 नहीं खेलागत एकर जवनिया में घून लगता अरे नोनी आ गइल बा ई सही में खत्म बाटे बेचहु न दी देखो 10 रुपए के 3 गो बा बोल ले बा ये मत तेरे गोईठावा देखो त छुअत जैसे तरकत जैसे ना था कि हम काम कही अरे तो छुआ मत तारा लेवे के बा त बोल हम निकाल के जरा रख दे मैं पैसा निकाल ए कतरा के बा 10 रुपए के 3 गो आ बोले के हमर काम 6 गो 10 रुपए 3 गो हां अब बोला 6 गो ना हां तबे नहीं बा तू गजब बालू ये चाची लगा तो बोल देते कुछ अखर पानी मुंहवा से चल तोरा लेवे के नहीं खे उठावा तो तनी अरे धर हथवा रे भैया भैया कहता है भाई हई अभी भतीजा लइका न लगबा तो धर भैया लइका बाटल बड़ा सन तू न जई ह अरे जई ह जा त ए दीदी गोईठा ले ला जा हो जे सुनो को को दिन भर गांव घूम जातो कबू 12 गो देखो ना वही गांव में कादू हमरो अगुवाई बतियावा देखो अपन पर्सनली दिल के बात कहतनी तारा बाप ले हम बात करती तारा माई ले तो तार माई बाबू कहि तो तनी नीको लागी तो तू अपन बियाह के बात अपने में करतड़ माई बाबू जानता रहन हां बाकी गोईठा कुछ भी कहता लाम लाम बा गोल गोल लगे गोईठा अरे दीदी हई के कर लफुआट औ लइका अरे के कर हई नहीं खु जानो ये गांव के डीलर के लइका हई रे जा तारा के जानते नहीं कि घटिया हवा ए गांव के अरे भैया गोईठा ले ला जा हो ए चाची के वहाँ छिना रही है अरे बाड़ू आई चाची अरे गोईठा है तनी उतरवावा ना ले ला उतार दो अपने से कह दो उतार दो धरत हइये नहीं खू चूड़ी हो का हो रही बरेद हो रे का हरे करिया बा गोईठा हो आग में मारा छपले बा कैसे बोलो तो तोरे में के मारा छापो वही में हाथ के मत देखी खराब बात पर उन गोईठा लेवे के बा का हो लइका हो लिट्टी लागी लिट्टी गोले गोले दीदी तो आटा के बोलना को थोड़ी बोलना यही पर से काई आग लागी नु तो से काई हाथ दिमाग के आऊ बुखार हो किससे कोइया करे के हमरा ले जा बस तारा घर में सास नहीं थी मरगल छिनरी कोइए मुआ देनी उकरा के हो ओतनी बाड़ी अगला हां जा ना ओकरम ना बोलेन जा ना तो नहीं खी नहर बिया रखले रहे ऐसे रहर घुमत रह का कब बियाह शादी करा देनी न बम हमें कुल नहीं खी पूछो तारा घर के जान आई बुत पूछ के कतो कि नहीं पूछो तो आई का रे गोईठा हो काट काट के बने रहो गैस पर खाना बनेला के चूल्ही पर के हम खाना ना बनाइला किन के रामनी के अदर का फील काट से आ जाला हमनी के अब जाए दो का हो कहो तनी छिनरो गोईठा हो गोबर के गोईठा पाथ के ई पर खाना बनावल जाला ताम का करे किन के बनई खाना बनाए गाय के भैंस के तीनों के बा सुअर वाला तन दिखाओ तो कैसे रहेला देखा हाई जवन बानू सुअर के हो महंगा हुई तब तो महंगा बा दे दो हमार ससुर के मुर्तारी के तकिया बन जाए को अरे छिनर तकिया बनावे वाला ना हो ई खाना बनावे वाला हो खाना है को थोड़ी बनेला गहूं के बनेला आटा के बनेला पिसा के बनेला बिस्कुट खइबू बिस्कुट हां आप से मत के साथ दा हो तन की खा हाँ टेस्ट करके बताओ कैसा लगता ए दुगो दा हो सुअर वाला
सुअर वाला लेके रहो बाबा। बताओ कौन दिन देखे के पड़ता है हमारा दिन भर घूमत रहती है ओकरा कुछ काम बना धंधा बा। हाय बूढ़ी एक खाती गोली छोड़ के न हाँ एगो पतो है हमारा माथे मोड़ दे ठीक है बा मरी गई बढ़िया बा ससुरा खाए बना सुअर के गोइठा ई कहाँ से ले ली हरे तीन के रह गए हई घरवा ना रहला गोइठा सुअर के गु ले आवत तरू कह तो किन के लिए बनी एकरे पर चाय बनेला एकरे पर लिट्टी बनेला के कहला बचिया तारा से बेचला बा तारा तारा के हम न जब से बुढ़िया गेल तब ले झेला तनी अभियो ले हमार जान बकस द हई माजी ल हम मार मुंह में कोनो चलावा नहीं के बुढ़िया चल बना मिठाई बना। अच्छा तो धोली बर्तनवा ले ली चाहवा कौन चीज में पियबी धोल में दे चाहे पर पिया फेकर पर मिलेगा चाहवा बनी तो ढराई है ही में ना तो पहले बना एकदम कौए हौ का रहो बहुत चल चल चाय पी देख लो ये दिखावा हमार दिन तू चाय बना चाय पियो जा चल तेरा के चाय बनाई क्या हो कैसा हमर लेके चली आलू मार दे बिया जबू ए जब बिक दे पानी तो मार दे बिया जबू बड़ा बिया बाबा आओ बिया क्या बे हमर के बिया अरे क्या पता ही है जी ए हमार ही हमारे घर में रह के हमर से पूछा तुम के कर हियो हैं कौन का हैसर तुरे बहुत बेहा बिया कैसे बोलत या होई नाती ससुर हवा है हां हई आई लेके पतोहिए के बैठल बड़ा फेड़वा कहि का कहां से ले ली रे अरे भरुआ तू भरुआ हां चोरिन भी एक नंबर के चोरी ना हमर गोइठा चोरा के लेके आइल बिया अच्छा सुअरा के गुहा तोहरे रहलो सुअर के गु रहुए 10 रुपया के एगो गोइठा बा एगो तई कहला सा हमरा से ना चुएला पाथी ना जाए तना घामा में सुखवाई ना जाऊ लाठी ना तब बेचे ना जा पाथ हो के रोकले बता रे का पाथ हो एकरा में घुसावत चोरावत काहे बिया ना रे चोरा के ले ली हां ना रे हाय माई अरे माई ए तुल दे बचिया देखो हम माफी चाहत रही तार केरमा दे दे तनी अब जा मत मिल जाई तार सुअर गोइठा बड़ा अरे दादा रे दे रे का खोज तरी रे हमर गोइठा दी बोले के तमीज सीखी गोइठा दे दे तनी अब जा मत गोइठा के फेर में मत पड़ो का खोजती है गोइठा कहां खोजता रे धर अरे ये को करता है तू दे लो अरे चाहो ना पी भी मुंह भी अगर के तू हमके ओकरे गोइठा से हमके चाही तो चाही खाए अच्छा तो खिचड़ी बना के लिया चोरा लिया गैस नहीं खाए वहीं पे बना देता नी हमने सुअर वाला कहा अरे आऊ कहां गए रे दूध भी हम सुअर के अन्ना ने कहां बैठे हमारा पर छोड़ के मर ले आवा तनी सुअर के दूध पी ले आवा तनी तरह के ए मेहनत से चलाई दी कती लेके भाग गईली उड़र गईली अब क्या करी पीछा को के चुरा ले पूरा